ਭਾਰਤੀ ਰਿਜ਼ਰਵ ਬੈਂਕ ਦੇ ਦਿਸ਼ਾ ਨਿਰਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਕੱਲ ਲੁਧਿਆਣੇ ਦੇ ਆਈਐਨਡੀਐਫ ਇੰਸਟੀਚਿਊਟ ਆਫ ਫੈਸ਼ਨ ਡਿਜ਼ਾਈਨਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਂਕ ਦੇ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਉੱਚ ਪੱਧਰੀ ਜਾਗਰੂਕਤਾ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ। ਇਸ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਸਟੀਚਿਊਟ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਇੰਟਰਨੈਟ ਬੈਂਕਿੰਗ ਦੇ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਅਤੇ ਇੰਟਰਨੈਟ ਬੈਂਕਿੰਗ ਰਾਹੀਂ ਲੈਣ-ਦੇਣ ਦੇ ਬਾਰੇ ਸੰਪੂਰਨ ਭਰੋਸਾ ਦਿਵਾਇਆ ਗਿਆ। ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿ ਇੰਟਰਨੈਟ ਬੈਂਕਿੰਗ ਅਗਰ ਪੂਰੀ ਸੁਵਿਧਾ ਅਤੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਕਿੰਨੀ ਹੀ ਭਰੋਸੇਯੋਗ ਹੈ ਦੱਸਦੀਏ ਕਿ ਇਹ ਮੀਟਿੰਗ ਗਿੱਲ ਰੋਡ ਤੇ ਸਥਿਤ ਬੈਂਕ ਆਫ ਮਹਾਰਾਸ਼ਟra ਦੇ ਸ਼ਾਖਾ ਉੱਚ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਦਾ ਨਾਮ ਜੇ ਬਰुण ਰਾਣਾ ਮੈਂ ਬੈਂਕ ਆਫ ਮਹਾਰਾਸ਼ਟra ਲੁਧਿਆਣਾ ਜ਼ੋਨਲ ਆਫਿਸ ਸੀਨੀਅਰ ਮੈਨੇਜਰ ਐਜ਼ ਅ ਸੀਨੀਅਰ ਮੈਨੇਜਰ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਹਾਂ ਸਰ ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਚੌਥਾ ਟਾਊਨ ਹਾਲ ਇੰਟੈਂਸਿਵ ਅਵੇਅਰਨੈਸ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸੀਗਾ ਆਰਬੀਆਈ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਡ ਸੀਗਾ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਆਈਐਨਆਈਐਫਡੀ ਫੈਸ਼ਨ ਇੰਸਟੀਚਿਊਟ ਅਚ ਆਰਗੇਨਾਈਜ਼ ਕੀਤਾ ਆਰਾਊਂਡ 30 ਤੋਂ 35 ਦੇ ਕਰੀਬ ਕਰੀਬ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੇ ਪਾਰਟਿਸਿਪੇਟ ਕੀਤਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਟੀਚਰਸ ਵੀ ਸਿਗੇ ਫੈਕਲਟੀ ਵੀ ਸੀਗੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਆ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੇ ਬਹੁਤ ਇੰਟਰਸਟ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਇੰਜੋਏ ਕੀਤਾ ਸੈਸ਼ਨ ਨੂੰ ਮੈਂ ਇਹ ਕਹਿ ਸਕਦਾ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੂੰ ਇੰਟਰਨੈਟ ਬੈਂਕਿੰਗ ਰਿਲੇਟਡ ਦਸਿਆ 옴ਬਡਸਮੈਨ ਚ ਕੰਪਲੇਨ ਕਿੱਦਾਂ ਲੌਂਚ ਕਰਨੀ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਦਸਿਆ ਆਪ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੂੰ ਮੈਂ ਅੱਪਾ ਨੂੰ ਨਾ ਜਾਗਰੂਕ ਕੀਤਾ ਕਿ ਆਪਣਾ OTP ਕਿਸੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਨਾ ਕਰਨ ਕੋਈ ਵੀ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਕਰਨੀ ਆ ਕਿਸੇ ਵੀ ਲਾਲਚ ਨਾਲ ਟ੍ਰਾਂਜੈਕਸ਼ਨ ਨੂੰ ਸੋਚ ਸਮਝ ਕੇ ਓਕੇ ਕਰਨ ਅਥੋਰਾਈਜ਼ ਕਰਨ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਜਾਗਰੂਕ ਕੀਤਾ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੇ ਬਹੁਤ ਪਸੰਦ ਕੀਤਾ ਲੈਕਚਰ ਅ ਜੀ ਸਰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਇਹੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਜੀ ਕਿ ਅ ਜਦ ਦਾ ਦੇਸ਼ ਸਾਡਾ ਵੱਧ ਰਿਹਾ ਹੈ ਡਿਜੀਟਲ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਮੋਦੀ ਜੀ ਦਾ ਸਾਡੇ ਦਾ ਸੁਪਨਾ ਹੈ ਕਿ ਬਈ ਟੇਸ਼ਨ ਨੂੰ ਆਪਾਂ ਡਿਜੀਟਲ ਕਰਨਾ ਹੈ ਪਰ ਡਿਜੀਟਲ ट्रांजैक्शंस ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਥ੍ਰੈਟ ਵੀ ਆਉਂਦੇ ਹਨ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਕੁਝ ਨਾ ਕੁਝ ਉਹਦਾ ਇਫੈਕਟ ਆਂਦਾ ਹੀ ਆਂਦਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਫੈਕਟ ਬਸ ਇੱਕੋ ਹੀ ਇਫੈਕਟ ਹੈ ਕਿ ਬਈ ਫਰੋਡ ਫੋਸਟਰਸ ਆ ਗਏ ਉਹ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਨਾਲ ਧੋਖਾਧੜੀ ਕਰ ਲੈਂਦੇ ਪੈਸੇ ਲੈ ਜਾਂਦੇ ਬਟ ਜੇ ਆਪਾਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਵੀ ਜਾਗਰੂਕ ਰਵਾਂਗੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਵੀ ਧਿਆਨ ਨਾਲ ਆਪਾਂ ट्रांजैक्शन ਦੇਖ ਲਾਂਗੇ ਉਹਨੂੰ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਆਪਾਂ ਉਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਪ੍ਰੀਵੈਂਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ नाम गुनू ग्रोवर है yeah. मैं आई में स्टूडेंट हूँ और मैं इंटीरियर डिजाइनिंग कोर्स कर रही हूँ सो so today वी had सेशन session इट वॉज़ वेरी मच नॉलेजेबल हमें इन्होंने बताया कि हमें अपने ओ टी पासवर्ड्स ऐसे भी किसी से भी नहीं शेयर करने होते कोई भी जो आपको कॉल करेगा आप एज अ बैंक से थ्रू बन के कि मैं इस, इस बैंक से बात कर रहा हूँ आपका ये वाला अकाउंट हैक हो गया या ब्लॉक हो गया हम इसको अनब्लॉक कर देंगे आप हमें अपनी इंफॉर्मेशन दीजिए हमने ये सब नहीं करना उनके जो भी टैंटर्म्स हैं उनके अंदर नहीं फंसना हमने अपने आप को बचाना है और अगर हमने गलती से दे भी दिया है तो हमें अपने बैंक के पास जाके उन्हें बताना है उनसे बात करनी है कि ऐसा ऐसा हुआ है आप प्लीज़ इसके अंदर लुक इन टू करिए दूसरी बात यह है कि उन्होंने हमें ये काफ़ी नॉलेजेबल बात जो मुझे आज लगी वो ये थी कि जो स्टूडेंट्स जिन्होंने कनाडा जाना होता है बड़ी पढ़ाई के लिए या आगे जाके जो उन्होंने बाहर जो जिनके पेरेंट्स जो हैं वो अफोर्ड नहीं कर पाते उनका खर्चा तो स्टूडेंट्स के लिए एजुकेशनल लोन उन्होंने ऑफ़र की है तो हम वो लोन ले सकते हैं और काफ़ी कुछ चीज़ें आज हमें सीखने को मिली हैं इट वॉज़ अ वेरी मच इंटरेस्टिंग सेशन एंड मैं बहुत थैंकफुल हूँ इन लोगों का जो उन्होंने आया है उन्होंने अवेयरनेस बढ़ाई है यूजली जो हम लोग जो होते हैं हम लोग कहीं से भी ऑफर्स देख के जो आती हैं फ़ोन पे कि इतने का मतलब आपको इतने का आईफोन इतने का मिल रहा है आप ये करिए आप हमारे से कॉन्टैक्ट करिए आप अपनी आईडी हमें अपनी आई भेजिए हमें पासवर्ड भेजिए तो यूजली हम बच्चे हैं तो हम उन चीज़ों से काफ़ी ज़्यादा अट्रैक्ट हो जाते हैं ये वाली ऑफ़र मिली है आईफोन है वो दो हज़ार रुपये में मिल रहा है वो लाख की जगह पचास हज़ार रुपये में मिल रहा है तो हम लोग ऐसे करके उससे अप्रोच कर लेते हैं और हम अपने जो पैसे हैं उसमें गंवा देते हैं बल्कि हमें आज जो ये सीखने को मिला है कि ये सब कुछ फ्रॉड है हमें अपने आप को बचाना चाहिए एंड या थैंक यू सो मच इट वॉज अ वेरी मच वैल्यूएबल सेशन एंड आई आई एम रेली थैंकफुल टू द पीपल हु केम हेयर एंड याव ग्रेट डे हेड थैंक यूदीप सिंह मैं सेकेंड ईयर मतलब आई डी कॉलेज से हूँ और आज का जो मैंने सेशन अटेंड किया बहुत अच्छा था ठीक है हमें अवेयरनेस मिली कि हमें बैंकिंग को कैसे मतलब समझने का मौका मिला है ना जो आज आए हुए थे जो जिन्होंने बताया कि बैंकिंग होती क्या बेसिकली बहुत बड़ी ब्रांच है बहुत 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 ज़्यादा बड़ी है जिसको हमें अभी तक एक्सपेंड नहीं किया हमें पता नहीं कि उसके बाद अंदर क्या है? क्या बहुत सारी चीज़ें हैं जैसे हमें लोन्स मिल सकते हैं लोन जैसे बेसिकली मैं स्टूडेंट हूँ तो हमें एजुकेशनल लोन ज़्यादा ज़रूरत पड़ती है ठीक है तो उन्होंने बताया कि हमें एजुकेशनल किस बिहाफ़ में मिल सकता है किस चीज़ के लिए मिल सकता है मिनिमम कितना मिल सकता है और कितना मतलब किस कहाँ तक की भी हम जैसे सात छः से सात लाख हमें नॉर्मल मिल सकता है विदाउट एनी रिस्क है ना और क्या नाम अपना जो जैसे कि हम बहुत सारी गलतियाँ करते हैं ऑनलाइन बैंकिंग के थ्रू जैसे कि हमने कोई शार्ट साइट ओपन किया है ना तो वहाँ पे अपनी इंफॉमेशन भरते हैं जिससे ओ टी पी वगैरह है ना वो आराम से एक्सेस हो सकते हैं ठीक है हमें वो चीज़ नहीं करनी चाहिए अगर वाइस गई तो है तो बैंक के पास जाओ उनसे बात करो अगर वहाँ पे भी नहीं शॉट आउट हो रही तो उनसे जो आगे आर बी आई होते हैं वहाँ पर जाओ ठीक है लेटर लिख सकते हो आप डायरेक्टली टॉप पर जाओगे तो फिर उस पर तीनों के प्रेशर बढ़ता है ना तो वे पहले बैंक बैंक्स के पास जाके अपनी रिक्वेस्ट वगैरह करनी चाहिए वैसे वो सॉर्ट आउट हो जाती है क्योंकि उनके पास टाइम होता है कि महीने के अंदर अंदर वो सॉर्ट आउट कर सकते हैं ठीक है ना तो हमें अवेयर रहना चाहिए वैसे ये साइट्स के जो मतलब जो लालच से बचना चाहिए जो हम करते हैं भाई हाँ हमें ये चीज़ सस्ते में मिल रही है हम यहाँ पर ये भर देते हैं ना चलो एक टाइम के लिए हमें लगता है कि कुछ नहीं हुआ पर थोड़े टाइम बाद धीरे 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 पैसे कटने शुरू होते हैं वो हमें पता भी नहीं होता कि कब शुरू हो गया है ना क्योंकि तब तक हम बंदे को याद भी नहीं रहता तो बस ये चीज़ पर ध्यान रखना चाहिए और अवेयर रहो है ना बैंक के बैग बहुत बड़ा है ठीक है और क्या अपना ऑनलाइन साइट्स और जो फ्रॉड है उससे बचो लालच में बताओ और बस थैंक यू लुधियाना लाइव के लिए अजय बाबा की विशेष रिपोर्ट